जणे गुरु नी कीधा हुआ जीवन री शुरुआत आप नी हुई। हाँ, आयो तो सो आयो। पांच पचीसे मत उपायो, नीर गंगा जळ लावे। पांच जणा वे जणा को पंच। ओ, मुंडो भरणो पंच कहतो है। हाँ। पंच री को बात है, ठाड नी लागती थी, मतलब, वो हाथ में हैंग पूरो जजमेंट तो जणो। पांच जटे परमेश्वर वे वो न्याय करे हुआ भगवान मोने, पण सही करे तो नीतर पछे पंचों रे लाल तो हेमर बापड़ो रेड़ो करे, जो वो भगवान रे आगे लिखो। पांच पचीसे मत उपायो, नीर गंगा जळ लावे। सुखमण घर में ताळी लागी, पिया मिलण घर आवे। अरे गुरु सा अवळू आपरी। एड़ा गुरु री अवळू आवे, जणे ओ नीर गंगा जळ पायो है। धन धन पंचों ने जो आज भेळा करने ओपन या जज माथे या गंगा प्रसादी में अपन भेळा कीधा तो एड़ा पंच तो बहुत, हाँ, धन्य है। बाकी आयोजन करावण अगर एक जने हिंगड़ो परोड़ा है, तो करना तो क्यों हारे? वो जो कम है। हाँ। पछे कांव क्यों है? मळिया प्रेमी ने प्रेम रस पाया। एड़ो प्रेमी परो मळे अने परो प्रेम रस पावे तो जमड़ो ने मार हटावे। मळिया प्रेमी प्रेम रस पाया, जमड़ो ने मार हटावे। कहे बियारी देस दीवाना, वना वादळ वरसावे। बगर वादळों रो मीं आज अठे हमें वरी राम रस। अरे संतो राम रस पियो कुंडाळ भरी, कुंडाळ भरी मोय मेवा मिश्री। आ मेवा मिश्री है, आ न्याय री जाजम है, आ समाज गंगा री जाजम है, आ हेंगो पवित्र है। सतगुरुदेव की। थोड़ा थोड़ा।